जी। जी, मेरे लड़के ने घर तै ले गया था। जी। उसका पापा आ गया, बोल्या, "के बात होगी?" मेरा जेठ लागे। मखा, "निशु गेल आर्यन गया था, तड़के का जा रहा, उसने कोई भेद नहीं दिया मेरे बेटे का, और 20 फोन कर ले।" मखा, "उल्टा सुल्टा बोला है।" मखा, "मैं थाने में जाऊंगी, मन्ने मेरा छोरा चाहिए, कित से कित नी।" उसका बाप भी पड़दा ए न्यू बोला, छाती पीट का, "जा चली जा, तू के करेगी मेरा?" अच्छा। आज बॉडी मिली सुबह 8 तो ऊपर टाइम, 9 ना का टाइम होगा, 8-9 का। उस टाइम पे गेहूं बॉडी मिली मेरे बेटे की। आपके खेत थे, किसी और के? नहीं, और किसी के खेत थे। अच्छा जी। बेटे की बॉडी रखी, न्यू काट रखा मेरा बेटा। अच्छा जी, किस चीज से वार लग रहे हैं? ये पता नहीं जी, हमने तो किस चीज तै, सारी तो मतलब उसकी जो बुरशट थी, सारी तो छलनी छलनी हो रही, नाड़ में भी चक्कू मारा के आंगली कट रही है, ये चीज भी मेरे बेटा पूरी तरिया काट रखे हैं। कौन लगा मैडम आपने, किसका? तो ये एक मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ, जुकर मेरे बेटे के लिए हाल करे ना, यो ए हाल करियो, मन्ने न्याय चाहिए। सबसे बड़ी बात तो यह है, अपने बेटे का जब दाग आण दूंगी, जब मन्ने न्याय मिलेगा, इतना अपने बेटे की बॉडी नहीं जाण दूंगी मैं, और ना दाग आण दूंगी अपने। राम राम, नमस्कार, मैं हूं मेनका देसवाल और आप देख रहे हो पब्लिक मीडिया हरियाणा। दोस्त का पता है ना दुश्मन का पता है, बच्चे घर से चले जाते हैं लेकिन जो है लाश मिलती है। बहुत सारी वारदात ऐसी हुई हैं। क्या पूरा मामला है, इसराना क्षेत्र के गांव में हम खड़े हैं, मांडी गांव। एक नौजवान लड़का घर से चला जाता है और बड़ी जो है दुर्दशा में लड़के की बॉडी मिलती है। लड़के की माँ हमारे साथ है, उनसे बातचीत करना चाहेंगे, क्या पूरा मामला है, क्या घटना। जी मैडम जी, आप। जी, जी, मेरे लड़के ने घर तै ले गया था। जी, कौन लेके गया था मैडम? निशु नाम का निशु। लड़का है, अच्छा। राजेश का है। आपका आस पड़ोस से ही है क्या या दूर से? मेरे कुनबे में पड़ा है। अच्छा जी। घर तै बिठा के ले गया। कितने बजे लेके गया था? 10, 10:30 बजे बिठा के ले गया था वो। अच्छा, सुबह? कल सुबह। अच्छा। और वो न्यू कह के ले गया था, बोले, "आंटी, 5 मिनट में आ ले।" मेरा बेटा बोहड़ का आया कोनी, मन्ने उसके धोरे इतने फोन करे, इतने फोन करे, उस छोरे ने मेरे तक कोई राह गौर नहीं दिया। कितनी उम्र आपके बेटे की? मेरा बेटा 18वें साल में लग गया। ठीक है जी, नाम क्या है? आर्यन जी। आर्यन। और ये जो लड़का लेके गया, इसकी कितनी उम्र है? यो भी 17-18 साल का। इसका दोस्त था मतलब ये? हाँ जी। अच्छा, कोई दुश्मनी पहले कभी मैंने नहीं, पहले कोई दुश्मनी नहीं थी, बढ़िया हार जार था, कुनबे का छोरा था। अच्छा, लड़का में कोई ऐल फैल मैडम, लड़का का लगी? ऐल फैल का तो देखो, मन्ने उसका अगले का तो बेरा नहीं, बाकी मेरे आप वाले की बात नहीं, मेरे छोरे में कोई ऐल फैल। ठीक है मैडम, तो 10 बजे लेके गया यहाँ से? 10, 10:30 बजे अड़े तै लेके गया, बोहड़ का मेरा बेटा आया नहीं, मन्ने उस धोरे इतने फोन करे, दिन में भी बहुत ज्यादा फोन करे। पढ़ाई करता लड़का? पढ़ाई? 11वीं में था। ठीक है। मन्ने इतने फोन करे, उसने मेरे तक कोई राह गौर नहीं दिया, भाई मेरा छोरा कित से, अरे आर्यन कित से, न्यू है, बकाया रहा वो दिन में। फिर शाम शाम होती गई, मैं बोली, "छोरे, मेरा छोरा बता दे कित से।" तो दूसरे लड़के का फोन मिल रहा था? हाँ, उसका फोन मिल रहा था, मेरा लड़का फोन नहीं ले रहा था। ठीक है जी। मैं, "मेरा छोरा बता दे कित से," मैं कहा, "मैं थारे घर आऊंगी।" न्यू बोले, "आ जी।" मैं बोली, "मैं ठीक से।" मन्ने फिर दोबारा फोन करे, मैं, "छोरे, मेरा छोरा बता दे कित से, ना मैं थाने में जाऊंगी, ना मेरा छोरा चाहिए, तू ले गया था मेरे छोरे ने, मेरा छोरा इतनी घर नहीं आया, ना को फोन आ लिया।" पड़दा ए न्यू बोले, "वो छोरा कर लिए जो कर तू मेरा।" अच्छा। उसके बाद वो मेरा फोन काट गया, दोबारा मैंने फोन करया। मेरा उनने ठा के अपना फोन बंद कर लिया। मैं उसके घर आ गई, उसके घर उसकी मम्मी पाई। उसकी मम्मी ते भी कह के आई मैं, मैं कहा, "बे, मेरा छोरा तेरे छोरे के लिए आता, मेरे छोरे का भेद नहीं, अपने छोरे ने बूझ कित से मेरा छोरा।" मेरे फोन करने के बाद फोन बंद करके वो मामा के भाज गया। अच्छा जी। उसकी माँ ने न्यू बताई मेरे ते, "भाई, वो तो मामा के जा लिया।" मैं कहा, "मामा के कोड बर गया, थोड़ी देर पहले तो मेरी बात हुई उससे।" बोल्या कि इब्बे गया वो डॉक्टर गेल्या, वही डॉक्टर है पर ढाणी का है। अच्छा जी। मैं कहा, "ठीक से।" फिर मैं उल्टी घर आ गई। घर आके मैं फिर दोबारा गई। दोबारा फिर मैंने उनके घर जाकर ना आच्छी कही सुनी, मैं कहा, "मेरा छोरा दे, मन्ने अपना छोरा चाहिए ना, मैं थाने में जाऊंगी, पुलिस ने बुलाऊंगी।" माँ तो ने तो कुछ कही नहीं, माँ ने उसका पापा बुलाया, उसका पापा आ गया, बोला, "के बात होगी?" मेरा जेठ लागे। आपका ही कुनबा में है? हाँ। ठीक है। जेठ लागे, मैं बोली, मैं कहा, "ताऊ," मैं कहा, "निशु गेल आर्यन गया था, तड़के का जा रहा, उसने कोई भेद नहीं दिया मेरे बेटे का, और 20 फोन कर ले," मैं कहा, "उल्टा सुल्टा बोला है।" मैं कहा, "मैं थाने में जाऊंगी, मन्ने मेरा छोरा चाहिए, कित से कित नी।" उसका बाप भी पड़दा ए न्यू बोला, "छाती पीट का, जा चली जा, तू के करेगी मेरा?" अच्छा, आपका घर वाला? नहीं, मेरे घर वाला नहीं, उस आपका घर वाला? मेरे घर वाला तो गुजर रहा जी, 5-6 साल हो गए। तो मतलब आपका सिर पे आदमी का भी हाथ? आदमी का भी साया नहीं जी मेरे सर पे तो। और मन्ने तो अपने बच्चे किन दुखां तै मन्ने अपने बच्चे पाले थे, जो मेरे बालक ये पीछे होए गाभरू हाथ में लेण के, ये मेरे बच्चे अच्छे नहीं लगे बस दिन। ठीक है, फिर उसके पिता ने भी मतलब खुली छूट? हाँ, खुली छूट। उसका पिता तो नीचे ते आया, मेरे पीछे भाज्या। अच्छा जी। फिर मैं गली में भाज ली, मन्ने उड़े सड़क मेन रोड है, रोड पे भी मन्ने रुक्के मारे हैं। मैं कहा, "थाने में जाएंगे, थारी जगह मत मेरा छोरा नहीं बताओगे। जब मेरे छोरे ने तेरा छोरा लेकर जा रहा है, मन्ने मेरा छोरा चाहिए, चाहे कित ते ले आके दो।" और तो उसका बाप ना नीचे ते, जीने ते नीचे ते आया मेरे पीछे पीछे। ठीक है, फिर उसके बाद? उन्हें मेरी गेले हाथापाई भी करी, फिर मैं थाने में गई, थाने में रिपोर्ट दे गई फिर उनकी। लगभग कितने टाइम के बाद रिपोर्ट दी आपने? कल ही दे दी थी शाम ने? कल शाम ने दे दी थी। मेरा बेटा 10, 10:30 बजे गया, दिन में तो मन्ने नू थी ले भई आ जाएगा, आ जाएगा। ठीक है। फिर शाम ने जो कर 8:30 का, 9 का टाइम दांव होगा, जब मैं थाने में उस टाइम पे चली गई थी। थाने में एप्लीकेशन लिखवाई भाई, इस नाम के छोरे गेल्या। आज बॉडी मिली सुबह 8 तो ऊपर टाइम, 9 ना का टाइम होगा, 8-9 का। उस टाइम पे गेहूं में बॉडी मिली मेरे बेटे की। आपके खेत थे, किसी और के? नहीं, और किसी के खेत थे। अच्छा जी। हाँ जी। कैसे पता चला, आप तक सूचना कैसे आई? जी, जो गरीब से मन्ने बेरा लाग गया, इन मेरी ननदा ने भी मान ले घर कुणबे धोरै फोन करया, अड़ोसी पड़ोसियां ने बेरा लाग गया, ये सब उन्हें ढूंढण के नाके गए थे। गेहूं में चोखी डूंगे मेरे बेटे की बॉडी रखी, न्यू काट रखे मेरा बेटा। अच्छा जी, किस चीज से वार लग रहे हैं? ये पता नहीं जी, हमने तो किस चीज तै, सारी तो मतलब उसकी जो बुरशट थी, सारी तो छलनी छलनी हो रही, नाड़ में भी चक्कू मारा के आंगली कट रही है, ये चीज भी मेरे बेटा पूरी तरह काट रखे हैं। कौन लागा मैडम आप ने, किसका हाथ लागा इतनी मैडम, वो छोरे का हाथ है जो मेरे छोरे ने घर ते बिठा के लेग्या। दिन में मन्ने 50 फोन करे, जब उसने एक बार भी न्यू जवाब नहीं दिया, आंटी छोरा उड़े छोड़ दिया था मन्ने। सांझ तक जब मन्ने फिर पुलिस की धमकी दी, फोन करके, फोन बंद कर ऊपर तै न्यू कह के बोला कर लिए जो करेगी। पुलिस भी इन्वेस्टिगेशन कर रही है मैडम, कुछ सामने आया कि किसका हाथ लगा है, कुछ? इब तो मैडम कुछ नहीं लिया। कुछ नहीं आता। एक बार पुलिस ले गई थी, पुलिस ने वो गेल की गेल छोड़ दिया। मन्ने पुलिस वो लड़का? हाँ, मन्ने कही भाई कार्रवाई क्यों नहीं करते, जब मन्ने सीधा सरेआम नाम ले रखा है, मेरे छोरे यूं लेकर जा रहा है। गाल में भी पंचे ने देखा भाई यो बिठा के ले गया था। भाई मेरे छोरे ने ले जा रहा है, इसी पर कार्रवाई क्यों नहीं करते? वो तो अपने घर में जाकर सो गया और मैं माँ तड़पदी फिरूं सारी रात की। उसका ना एक भी बंदा मेरे घर ती जो मतलब ईब तई उसका माँ न बाबू कोई मेरे घर ती नू बूझण नहीं आ लिया। अक बे के होया के नहीं। कोई मेरे घर ती नहीं आया बूझण। सुबह आए ना, रात ना आए ना। जब रात ने भी मैं उनके घर कह, दादा ने कह, बाबू ने कह, दादी, माँ, सारे उड़े थे, सारे ने कह, मेरे घर ती कोई बंदा नहीं आ लिया उसके घर ती। तो देख सको भाई, आज जो है क्राइम किस लेवल पे है, दोस्त का पता नहीं, दुश्मन मैडम, मैं तो ये कहूँ, मैं हाथ जोड़कर रिक्वेस्ट करूँ, जो कर मेरे बेटे गेल हाल करे ना, यो ये हाल करियो, मन्ने न्याय चाहिए। सबसे बड़ी बात यह है, अपने बेटे का जब दाग आण दूंगी, बेटे का जब दाग आण दूंगी, जब मन्ने न्याय मिलेगा। इतना अपने बेटे की बॉडी नहीं जाण दूंगी मैं, और ना दाग आण दूंगी। अपने बेटे का न्याय लेकर ना जब दाग आण दूंगी। कितने भाई है, मतलब ये आपका बेटे कितने मेरे बच्चे हैं? दो हैं जी, यो बड्डे वाला था, एक इस तो ये मतलब अभी बड़ा हुआ था ये? हाँ, अभी बड़ा होया था जी। ये सहारा हुआ था आपका? यो सहारा होया था जी, 6-7 साल इनके बाप ने मरे न हो गए, छोटे छोटे छोड़ के मर गया था। मन्ने तो अपने बच्चे इन दुखां तै पाले हैं। क्या कारण लगा मैडम, क्या रंजिश ऐसी रही है कि इतनी बेरहमी से मर्डर कर दिया लड़के का? इब रंजिश का तो मैडम मन्ने के बेरा के रंजिश थी। वो तो एन आया जाया करता, खूब आया करता, ये मेरे वाला लड़का भी चला जाता, एन बढ़िया उठ बैठ थी, सारे आपकी हो मैडम कोई बात हुई हो किसी गेल्या, पड़ोसी गेल्या? नहीं, मेरी गेल्या किसी गेल्या बात नहीं हुई। मन्ने उस छोरे तै, इस छोटे ने बताई, मखा भाई आया नहीं, बोले ना। मन्ने उसके द्वारा फोन भी करे हैं। आर्यन का फोन घर पे ही पड़ा था, आर्यन वाले फोन पर तै भी मन्ने फोन करे छोटे छोरे ने। बोले भाई मेरा भाई बता दे, मेरा भाई। मन्ने भी को 50 कॉल करे कि उसके द्वारा उन्होंने कोई राग और नहीं दिया, कुछ भी जवाब नहीं दे रहा वो मन्ने कुछ भी। और फिर ऊपर दिया और धमकी दिया, जो तेरा जी करा वो कर ले। बाप ने भी धमकी दी, बाप भी मेरे पीछे मारण ती के आया। मेरा ही बेटा खत्म कर दिया, मतलब मेरे ऊपर फिर नू सोचा कि भई मन्ने भी मार दे मेरे। हाँ, पुलिस उसने लेके गई मौके पे, मैं उड़े गई थाने में, थाने में मन्ने बताया कि जी मेरे गेल्या नू अर नू हो रहा है। पुलिस ने वहीं तै, पुलिस आ रही होगी यहीं कहीं, पुलिस ने वहीं तै फोन करया, अक भई नू अर नू बात, मन्ने नाम बताया, घर बताया, माँ जी उड़े सी है, पुलिस ठा लेगी। उसकी गेल्या जब मन्ने कुणबे तै रुक्के मारे, उसके पूरे कुणबे ने बेरा, सड़क पे भी बंदे थे, मन्ने रुक्के मारे, मेरी गेल्या एक बंदा नहीं गया। और जब उनका छोरा ठांदा है, सारे मौके पर पहुंच गए, जब उनके घर के ने एक बार भी नहीं कही मेरे को। कुछ फुटेज की बात भी सामने आ रही है कि कुछ फुटेज आई है जिसमें नकाबपोश कुछ दिखाई, ये सारी बातें कहाँ से निकल कर सामने आई? वहाँ कैमरे लग रहे मैडम। अच्छा, फुटेज पे जो इस लड़के के साथ गया तभी वो दिखाई दे रहे थे? जो घर ते लेके गया, या लेडीज है, इसने भी देखा, एक आधी और ने भी देखा है। फिर कैमरे में भी, मान लो वहाँ कैमरे हैं, कैमरे में भी आ रहा है वो। अरे एक दो बंदे ने और भी जो थाने में जा रहा था, उसने भी या बात कही, 11, 11:30 बजे मन्ने इसकी गेल्या मन्ने यो छोरा देखा तेरा बेबे, म्हारा दादा लगा वो। तो देख सको भाई, ये हालात हो रहे हैं, कैसे अपने आप को सेफ करें, कैसे बच्चा ना बचावां, क्योंकि पेरेंट कहीं ना कहीं अगर बच्चों को रोक टोक दें तो बच्चे मानते वैसे भी नहीं है। और आज ये माँ देख लो किस तरह जो है मैडम, मन्ने तो सबसे बड़ी बात यह है कि मैं हाथ जोड़कर रिक्वेस्ट करूं भाई, मन्ने मेरे छोरे का न्याय चाहिए। जो कोई मेरे छोरे की हालत करी है ना, उस हालत में उसका होना चाहिए। जब उस माँ डैड ने भी नू बेरा पटेगा कि भई मेरा इतना दर्द हो रहा है, उस माँ का भी इतना दर्द होगा, उस बाप का भी इतना दर्द होगा। मेरे बच्चे का बाप नहीं है, उस बाप का तो दर्द होगा। अक भई दूसरे के बच्चे का, दूसरे के घर का नाश करके न, और वहाँ घर में बैठ के धड़ी खा के न बहनचोद घर में सोवा हुआ है। मेरे घर ती एक बार मेरे घर ती नहीं आण जोगे होए मैं, अक नू बूझण जोगे भई छोरा पाया कि नहीं देखो पाया। भाई, जिसका जो है बच्चा चला जाए कहीं ना कहीं, देखो कलेजा तो फटा है, क्योंकि जो घर वाला है वो पहले नहीं है, एक बच्चा था, और कहीं ना कहीं उस दोस्त की भी रिस्पॉन्सिबिलिटी बना है, जो घर से लेके गया, उसके बाद वो कहाँ गया, ये बताने का हक कहीं ना कहीं जो है उसको भी है। उस बच्चे ने किया मैडम, ऐसा भी तो हो सकता है कि किसी और ने भी कर दिया हो, वहां उसके साथ गया हो बच्चा। फिर मैडम उसके साथ गया, मन्नै उधर फोन करे, कम से कम वो नू तो बता सका था, आंटी मेरे धोरे तो इस टाइम पर जा लिया था। उसने मेरे तक कोई भी राह नहीं दिया, कोई मन्नै 20 कॉल कर रखी है, कोई 20 कॉल मन्नै आर्यन के फोन पर तो मेरे छोटे छोरे ने कर रखी, उसने मेरे तक कोई राह गोर नहीं दिया। वो बता भी तो सका, चलो मैं उसके साथ नहीं था, वो नू तो कह सका था, आंटी मेरे धोरे तो इस टाइम पर जा लिया था। वो मन्नै क्यों नहीं राह दे रहा था फिर? अच्छा, पुलिस कुछ बता रही है इस मामला में, कुछ फीडबैक आया, कुछ नहीं? पुलिस ने कुछ नहीं बताया।